محکمہ تعلیم اور صحت کے کانٹریکٹ ملازمین 4 ماہ سے تنخواہوں سے محروم۔ لیاری ٹاؤن کے عارضی ملازمین کا ٹاؤن آفس کے باہر احتجاج کا اعلان۔ میونسپل کمشنر نے تنخواہیں روکنے کے الزام کی تردید کر دی۔ کہا سوشل میڈیا پر چند عناصر منفی پروپیگنڈا کر رہے ہیں۔ ملازمین کے کانٹریکٹ میں توسیع سے متعلق صوبائی حکومت کو خط لکھا جا چکا، مسئلے کے جلد حل کی یقین دہانی کرا دی۔ پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں میں بار بار اضافے نے شہریوں کی پریشانی میں مزید اضافہ کر دیا ہے۔ عوام کا کہنا ہے کہ رات کو سوتے ہیں اور صبح اٹھتے ہیں تو پیٹرول کی نئی قیمت سامنے آ جاتی ہے۔ شہریوں نے مسلسل بڑھتی مہنگائی پر حکومت سے فوری ریلیف کا مطالبہ کر دیا۔ مزید دیکھتے ہیں کاوش میمن کی رپورٹ۔ پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں میں بار بار اضافہ عوام کی پریشانی نئی بلندیوں تک پہنچ گئی۔ حکومت سے فوری اور مؤثر ریلیف کا مطالبہ زور پکڑ گیا۔ پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں میں ایک مرتبہ پھر اضافے نے متوسط اور کم آمدن والے طبقے کی مشکلات مزید بڑھا دی ہیں۔ اوگرا کی جانب سے پیٹرول کی قیمت میں 6 روپے 39 پیسے فی لیٹر اضافہ کیا گیا ہے، جس کے بعد نئی قیمت 327 روپے 12 پیسے فی لیٹر مقرر کر دی گئی ہے۔ اسی طرح ہائی سپیڈ ڈیزل کی قیمت 7 روپے 83 پیسے فی لیٹر اضافے کے بعد نئی قیمت 375 روپے 4 پیسے فی لیٹر ہو گئی۔ پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں میں اضافے کے بعد شہریوں نے شدید رد عمل کا اظہار کیا۔ شہریوں کا کہنا ہے کہ ہر نئے اضافے کے ساتھ ان کا ماہانہ بجٹ مزید متاثر ہو رہا ہے۔ ان کا کہنا ہے کہ رات کو سوتے ہیں اور صبح اٹھتے ہیں تو پیٹرول کی نئی قیمت سامنے آ جاتی ہے، جس سے روزمرہ زندگی کے اخراجات مسلسل بڑھتے جا رہے ہیں۔ ہم نے 3 دن پیٹرول نہیں ڈالا، کبھی کوئی پیٹرول بند ہوتا ہے، کوئی کھلا ہوتا ہے۔ یہ آج تیسرا دن ہے ہم نے پیٹرول نہیں ڈالا، ابھی ڈالوں گا۔ 1200-1000 روپے کمائی ہوتے ہے، ہم لوگ ابھی کیا کرے گا؟ پیٹ کہاں سے پالے گا؟ تنخواہ کم ہے لوگوں کی تو کیا کریں گے؟ پیٹرول کا پوری کریں گے یا اس کا کریں گے؟ گھر کا خرچہ چلائیں گے بیٹا۔ شہریوں کے مطابق پیٹرول مہنگا ہونے سے صرف سفری اخراجات ہی نہیں بڑھتے بلکہ ٹرانسپورٹ، اشیاء ضروریہ، کرایوں اور دیگر بنیادی ضروریات کی قیمتوں پر بھی براہ راست اثر پڑتا ہے، جس کا بوجھ بالآخر عام آدمی کو برداشت کرنا پڑتا ہے۔ بہت فرق پڑ رہا ہے، رات دن ایک کرنا نہیں، گزارا نہیں ہو رہا ہے۔ آج کا ریٹ ڈر لگے، کل کا ریٹ ڈر لگے، یہ سلسلہ چلتا ہے رہتا ہے۔ کب تک ہم برداشت کریں؟ کچھ روٹی بھی چاہیے۔ حکومت کو درد عوام کا خیال ہے ہی نہیں۔ رات کو سو جا، صبح اٹھو تو مہنگائی، پیٹرول بڑھ جاتا ہے، یہ چیزیں بڑھ جاتی ہیں۔ عوام کا کہنا ہے کہ پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں میں مسلسل اضافے نے مہنگائی کی نئی لہر کو جنم دیا ہے، اس لیے حکومت کو فوری طور پر ایسے اقدامات کرنے چاہیے جن سے عام آدمی کو حقیقی ریلیف مل سکے۔ پیٹرول پمپ مالکان کے احتجاج کے باعث کراچی کے مختلف علاقوں میں متعدد پیٹرول پمپ بند رہے۔ کرنکی میں بند پمپ نے شہریوں کی مشکلات میں اضافہ کر دیا۔ شہریوں کا کہنا ہے کہ سفری امور اور روزمرہ معمولات شدید متاثر ہو رہے ہیں، جبکہ وہ صورتحال معمول پر آنے کے بھی منتظر ہیں۔ مزید دیکھتے ہیں رمشا اسماعیل کی رپورٹ میں۔ ڈیلر کی ہڑتال شہریوں کے لیے بنی وبا۔ مختلف علاقوں میں متعدد پیٹرول پمپ بند، شہریوں کو مشکلات کا سامنا۔ کرنگی کے مختلف علاقوں میں پمپ نہ کھلے، رخص چرنگی پر بھی شہریوں کو مشکلات کا سامنا رہا۔ روزگار، تعلیم اور دیگر ضروری کاموں کے لیے نکلنے والے افراد متاثر ہوئے۔ شہریوں کا کہنا ہے کہ پیٹرول پمپوں کی بندش سے ان کی معاملات زندگی بری طرح متاثر ہو رہے ہیں اور کئی افراد کو متبادل ذرائع آمد و رفت استعمال کرنا پڑ رہے ہیں۔ قیمتی طرح بڑھی جا رہی ہیں۔ میں سچ میں بہت پریشان ہے عوام۔ گھر سے نکلا تھا میں، پہلے بھی وہاں بھی پیٹرول پمپ چیک کرتا ہوا ہے، وہاں پہ بھی پیٹرول پمپ بند ہے، یہاں پہ یہاں بھی پیٹرول پمپ بند ہے، اور مجھے بھی کام پہ پہنچنا تھا، میں کیا جواب دوں گا؟ بند ہے، اور ہمارا خود جو ہے نا ابھی یہاں پہ گاڑی جو ہے نا بند ہو گئی ہے، پیٹرول ختم ہو چکا ہے، تو اس میں جو ہے نا سارے شہری بھی پریشان ہیں۔ بظاہر تو خود میں دیکھوں تو مجھے جو ہے نا اتنی پریشانی ہو رہی ہے، کبھی پیٹرول بڑھ رہا ہے، کبھی کم ہو رہا ہے، اس کا سمجھ میں نہیں آ رہا ہے۔ 5 روپے بڑھا ہے، 10 روپے بڑھا ہے، ان کا کچھ اتا پتہ نہیں ہے۔ شہریوں نے مطالبہ کیا کہ متعلقہ حکام فوری اقدامات کرے تاکہ بند پیٹرول پمپ دوبارہ کھولے جائیں اور ایندھن کی فراہمی معمول پر آ سکے۔ کیمرمین شاہزیب کے ساتھ رمشا اسماعیل، سٹی 21۔ شہر بھر میں پیٹرول پمپ مالکان کی ہڑتال کے باعث ایندھن کا بحران شدت اختیار کر گیا ہے۔ متعدد پیٹرول پمپ بند ہیں، جبکہ کھلے ہوئے پمپس پر شہریوں کا غیر معمولی رش اور گاڑیوں کی طویل قطاریں دیکھی جا رہی ہیں۔ مزید دیکھتے ہیں
दुआ शकील पराशा की रिपोर्ट। पेट्रोल पंप मालिकान की हड़ताल ने शहर की रफ्तार सुस्त कर दी। मुतादिद पंप बंद, खुले हुए पंप पर गाड़ियों की लंबी कतारें लग गईं। पेट्रोल पंप मालिकान की हड़ताल के बायस शहर के मुतादिद पंप बंद हैं, जबकि जहां पेट्रोल दस्तयाब है वहां शहरियों का गैर मामूली हजूम देखने में आ रहा है। खुले हुए पेट्रोल पंपों पर गाड़ियों और मोटरसाइकिलें तवील कतारों में अपनी बारी का इंतजार कर रही हैं, जिसके बायस कई मकामात पर ट्रैफिक की रवानी भी मुतासिर हो रही है। शहरियों का कहना है कि पेट्रोल की तलाश में इन्हें एक पंप से दूसरे पंप जाना पड़ रहा है, लेकिन कई जगह मायूसी के सिवा कुछ हाथ नहीं आ रहा। मुताबिक शहरियों ने बताया कि पेट्रोल की तलाश के दौरान रास्ते में ही इनके मोटरसाइकिलों का ईंधन खत्म हो गया, जिसके बायस इन्हें गाड़ियां धक्का लगाकर ले जाना पड़ी। इनका कहना है कि हड़ताल ने रोजमर्रा मामूलात मुलाजमत, कारोबार और तालीमी सरगर्मियों को शदीद मुतासिर कर दिया है। तो हम लोग तो परेशान ही रहेंगे, रोजी रोटी कैसे करेंगे, कुछ भी नहीं कर रहे। पहले ही पेट्रोल महंगा होता जा रहा है दिन ब दिन, हम उस पर भी ले रहे हैं, चलो रोजी रोटी कर रहे हैं बच्चों के लिए। अब पेट्रोल मस्जिद और बंद कर देंगे तो फिर हम कहाँ जाएंगे, आप बताएं। हम हुकूमत से सिर्फ इतना ही कहेंगे कि थोड़ा बहुत ख्याल करें हमारा, और पेट्रोल पंप जो है उसको बहाल करवाएं, जो भी उनका मसला है तो उनको क्लियर करें। शहरियों ने खदशा जाहिर किया है कि अगर हड़ताल तवील हुई तो ईंधन की किल्लत मजीद संगीन हो सकती है, जिसके असरात कारोबारी सरगर्मियों, ट्रांसपोर्ट और मामूलाती जिंदगी पर भी मुरतब होंगे। इन्होंने हुकूमत और मुतल्लिका हुकाम से मुतालबा किया है कि फौरी मुज़ाकरात करके मसले का हल निकाला जाए, ताकि आवाम को शदीद मुश्किलात का सामना न करना पड़े। कैमरामैन शाहजेब के साथ दुआ शकील पराचा, सिटी 21। पाकिस्तान ऑयल टैंकर्स ऑनर्स और कॉन्ट्रैक्टर्स ने हुकूमत को 72 घंटों का अल्टीमेटम देते हुए खबरदार किया कि मुतालबात मंजूर न होने की सूरत में मुल्क गिर पहिया जाम हड़ताल की जाएगी। काविश मेमन की रिपोर्ट। मुतालबात मंजूर न हुए तो मुल्क गिर हड़ताल होगी। ऑयल टैंकर्स और कॉन्ट्रैक्टर्स का हुकूमत को 72 घंटों का अल्टीमेट। पाकिस्तान ऑयल टैंकर्स और कॉन्ट्रैक्टर्स एसोसिएशन की मुश्तरका प्रेस कॉन्फ्रेंस। ओहदेदारों का कहना था कि हड़ताल की जिम्मेदारी वजारत पेट्रोलियम और ओगरा पर होगी। मुतालबा किया कि व्हाइट ऑयल पाइपलाइन के कोटे में इजाफा किया जाए। आबिदुल्लाह अफरीदी बोले, 3 साल से ऑयल टैंकर्स के किरायों में इजाफा नहीं हुआ। खुदा के लिए हम लोग का किराया बढ़ाओ, हम लोग नुकसान में काम नहीं कर सकते। दूसरा व्हाइट पाइपलाइन का मसला है, इन लोगों ने 70% पाइपलाइन भी दिया और 30% हम लोगों को दिया। वही 30% फिर हम लोगों से कमर्शियल बगैर क्यू का लोडिंग कर रहा है सारा कंपनी। जनरल सेक्रेटरी शुएब अशरफ ने कहा, हुकूमत ने 70% कोटा पाइपलाइन को दे रखा है, जबकि रोड ट्रांसपोर्ट के लिए मुख्तस 30% कोटा भी मुकम्मल फराहम नहीं किया जा रहा। उनका कहना था कि पाइपलाइन को बाज़ औक़ात 80% तक तेल दिया जाता है, जिसके बायस ऑयल टैंकर्स कई दिन और बाज़ औक़ात 2 माह तक एक ही ट्रिप के इंतजार में खड़े रहते हैं। 30% रोड के लिए इन्होंने रखा हुआ, उसके ऊपर कोई मैकेनिज्म नहीं है, उसका कोई चेक नहीं है, और वो हमें कितना मिल रहा है ये इनको खुद भी नहीं पता है। मैंने अभी 2 दिन पहले OCSC से इसकी डिटेल मांगी थी कि आप हमें जो कोटा दे रहे हो वो तफसील दे दो, तो उन्होंने भी साफ कहा, जी हमारे पास पाइपलाइन की तफसील है, आप लोगों की रोड की कोई तफसील नहीं है। सरफराज जदून ने कहा कि 72 घंटों में मसाइल हल न हुए तो मुल्क भर में पहिया जाम हड़ताल होगी। अगर यही मुतालिबात 72 घंटों में हल नहीं हुई तो फिर हम इंशाअल्लाह हड़ताल पे जाएंगे, और हड़ताल पे जाने के लिए हमको गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने मजबूर कर दिया है। रहनुमाओं ने बताया कि गुज़िश्ता 1.5 साल से वजारत पेट्रोलियम ओगरा और वफाकी वजीर अली परवेज मलिक को मुतादिद खतूत लिखे, लेकिन मसाइल हल नहीं हुए। कैमरामैन हारिस के साथ काविश मेमन, सिटी 21। कराची में मुआशी सरगर्मियों में इजाफे के साथ साथ सनती शोबे की बिजली की खपत भी नई बुलंद तरीन सतह पर पहुँच चुकी है, जबकि KELCT के मुताबिक माली साल 2026 के दौरान सनती सार्फिन ने रिकॉर्ड 6.8 अरब की गई है, जबकि इलेक्ट्रिक के मुताबिक सनती सार्फिन ने 6.8 यूनिट बिजली भी इस्तेमाल की है। जबकि आपको यहाँ पर अपडेट करते हैं कि KELCT के मुताबिक माली साल 2026 में सनती फीडर्स पर बिजली की खपत बढ़कर रिकॉर्ड 6 तकरीबन 8 अरब यूनिट तक पहुँच गई है, जो शहर में सनती सरगर्मियों और मुआशी बहाली की अक्कासी करती है। इसी अरसे के दौरान तकरीबन पाकिस्तान की मजमूई मुआशी शरह नमू 3.7% रिकॉर्ड की गई है। KELCT की पेशरफ्त और चीफ एग्जीक्यूटिव सैयद मोहम्मद ताहा का कहना है कि ये पेशरफ्त हुकूमत पाकिस्तान और स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन कौंसिल
कराची की सनती बरादरी और के इलेक्ट्रिक की मुश्तरका कोशिशों का नतीजा है, जबकि के इलेक्ट्रिक 2013 सनती फीडर्स को लोड शेडिंग से मुस्तस्ना रखे हुए है, जबकि रिपोर्ट के मुताबिक सबसे ज़्यादा बिजली कैटेगरी 3 के मुताबिक इस्तेमाल की हुई है, जिसमें 501 से 5000 किलोवाट तक इस्तेमाल करने वाली सनतें शामिल हैं, जबकि इसमें सीमेंट, स्टील, टेक्सटाइल और दीगर बड़ी सनतें भी शामिल हैं। शहर में मोटरसाइकिल लिफ्टिंग में मियां बीवी और बच्चा गैंग सामने आ गया। सोल्जर बाजार पुलिस ने मुलजिमा को गिरफ्तार करके शोहर की तलाश शुरू कर दी। पुलिस के मुताबिक मुलजिमा शहर की गिरफ्तारी सीसीटीवी फुटेज की मदद से अमल में लाई गई, जिसमें मियां बीवी को मोटरसाइकिल ले जाते हुए देखा जा सकता है, जबकि उनके साथ एक बच्चा भी मौजूद था। पुलिस ने मुलजिमा के कब्जे से चोरी शुदा मोटरसाइकिल बरामद कर ली। SSP ईस्ट जुबैर नज़ीर शेख के मुताबिक मुलजिमा और इसके शोहर मफरूर के खिलाफ मुकदमा दर्ज करके मज़ीद तफ्तीश भी जारी है। एक हफ्ते में स्टेट बैंक के ज़खायर में 3 करोड़ 30 लाख डॉलर का इजाफा हुआ, जबकि इसी दौरान कमर्शियल बैंकों से 3 करोड़ 80 लाख डॉलर की कमी रिकॉर्ड की गई है। स्टेट बैंक के मुताबिक गुज़श्ता हफ्ते के दौरान स्टेट बैंक के ज़र मुबादला के ज़खायर में 3 करोड़ 30 लाख डॉलर का इजाफा रिकॉर्ड किया गया, जिसके बाद मरकज़ी बैंक के ज़खायर 17 अरब 25 करोड़ 80 लाख डॉलर की सतह पर पहुंच गए। दूसरी जानब कमर्शियल बैंकों के ज़र मुबादला के ज़खायर 3 करोड़ 80 लाख डॉलर कम होकर 5 अरब 41 करोड़ डॉलर रह गए। स्टेट बैंक के मुताबिक मजमूई तौर पर मुल्क के ज़र मुबादला के ज़खायर में 60 लाख डॉलर की मामूली कमी हुई, जिसके बाद मजमूई ज़खायर 22 अरब 66 करोड़ डॉलर रह गए हैं। मुसलसल तेज़ी के बाद सोने और चांदी की कीमत में कमी। फ़ी तोला सोना 1800 रुपये और 10 ग्राम सोने की कीमत में 1543 रुपये कमी हो गई है। आलमी मार्केट में सोना $18 सस्ता होकर $4096 फ़ी औंस पर आ गया। इस कमी पर मुकामी सराफा मार्केट में फ़ी तोला सोना 1800 रुपये सस्ता होकर, जिससे फ़ी तोला सोने की कीमत 4,32,036 रुपये पर आ गई। साथ ही 10 ग्राम सोना 1,543 रुपये कमी से 3,70,401 रुपये का हो गया और फ़ी तोला चांदी 33 रुपये कमी से 6,370 रुपये पर आ गई है।